नोकरी भानगडीच्या प्रकरणाचो आवाठ वाढत असा। नोकरी प्लॉट दिवपाच्या नावान नेवरा पिलारच्या एका बायलेची 5.50 लाखांची फटवणूक केल्ल्या प्रकरणात मंगळारा भाटलेच्या एका नागरिकाक पणजे पोलिसांनी अटक केली। पळयात नेमके कितें प्रकरण तें। गोवा हाऊसिंग बोर्डाचो अधिकृत अधिकारी आशिल्ल्याचे सांगून गृहमंडळाचो प्लॉट तशेंच लेखा खात्यान सरकारी नोकरी दिवपाचे हायस दाखोवन नेवरा पिलारच्या एका बायलेची 5.50 लाखांची फटवणूक केल्ल्या प्रकरणात भाटले पणजेच्या मोहम्मद सादिक शेख हाका पणजे पोलिसांनी फटवणुकीच्या गुन्यांवाखाला अटक केल्या। विशेष म्हणल्यार दुबावितान फिर्यादीक खंय बोगस प्लॉट वाटपाची पावती आणि नोकरीचे नेमणूक पत्र लेगीत दिले। हे नोकरी खातीर फिर्यादी कडल्यान 2.20 लाख रुपया रक्कम घेतली। उपरांत दुबावितान दिल्ले भूखंड वाटप पत्र आणि नोकरीचे नेमणूक पत्र बोगस आशिल्ल्याचे कळले। दुबावितान तिची वट्ट 5,50,000ची फटवणूक केली। ही फटवणुकीची घडणूक जुलै 2021 ताळगांवां घडली। या प्रकरणात फिर्यादी नसरीन बानू मजरली हाणे पणजे पुलिशेन मंगळारा कागाळ दाखल केल्या। या प्रकरणात पणजे पुलिसांनी दुबाविता आड गुन्यांव नोंद करून ताका अटक केल्या। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।